का सकसिनं साधुकार बियादिसँ। शील प्रार्थना यानादिसँ। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिद्दवानं समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं atthaṅgamāय ñāyassa adhigamāय nibbānassa sacchikiriyāय। Yadidaṃ cattāro satipaṭṭhānāti. भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल बिज्याःपिं श्रद्धावान उपासक उपासिकापिं, थौं 2079 साल असार महिनाया 23 गते बिहिबार दिनसं झीगु सतिपट्ठान कक्षाकथं क्रमबद्ध रूपं वयाच्वंगु अनुसारं थौं सत्रीया पटक खः। थौं नं झी सतिपट्ठानय् कायानुपस्सना, वेदनानुपस्सना क्वचाय्काः चित्तानुपस्सनाया विषयलय् हे झी धर्म उपदेश कनेगु जुइ वा कक्षा सञ्चालन जुइ। चित्तानुपस्सनालय् थौं 7 नम्बरया पति 16 वटा दु ला, चित्तानुपस्सना 16 वटा दु। व 16 वटाय् थौं 7 नम्बरया पति चित्तया विषयलय् थौं झी छलफल यायेत्यनागु जुल। 7 नम्बर व 8 नम्बर संक्षिप्त चित्त व विक्षिप्त चित्त, उकिया विषयलय् झी थौं छलफल यायेगु जुइ। सराग चित्त, वीतराग चित्त, सदोष चित्त, वीतदोष चित्त, समोह चित्त, वीतमोह चित्त। क्वचाःगु जुल ला। थौंया चित्त छु? संक्षिप्त चित्त व विक्षिप्त चित्त। च्वय्, च्वयेमाः का। सतिपट्ठानय् झी 3 नम्बरया पति ला, 3 नम्बरया छु? चित्तानुपस्सना। चित्तानुपस्सनालय् ग्वःगु चित्त दु? 16 वटा दु। 16 वटा चित्त दु। थौं झी 7 नम्बर चित्त, संक्षिप्त चित्त। संक्षिप्त चित्त, 8 नम्बर चित्त, विक्षिप्त चित्त। संक्षिप्त चित्त व विक्षिप्त चित्त, 7 व 8 नम्बर, जोडा जोडा वइगु पति चित्त। थ्व चित्तया विषयलय् वने न्ह्यः गुगु वीतराग, वीतदोष, वीतमोह, उकिया भतिचा व्याख्या मजू जुयाः व छकः लुमंके त्यना। स्वंगू चित्त दु ला, राग, द्वेष, मोह अकुशलपाखें जुल। अनं लिपा वीतराग, वीतदोष, वीतमोह धइगु कुशलपाखें नं ला। छु? सराग, अले सदोष, अले समोह। थ्व अकुशल चित्त ला। थ्व छु? अकुशल चित्त। अले वीतराग, वीतदोष, अनं लिपा वीतमोह। थ्व स्वंगू कुशल चित्त ला। खुगू वने धुंकल। थौं याःगु थ्व हे खः। अय्‌सां थुकिया विषयलय् भतिचा उखुन्हु विस्तार मगाः थें च्वंगु जुयाः यक्व विस्तार ला थ्व स्वंगू यानागु जुल नि, हँ? सराग, सदोष, समोह जुल। थुकी उलि विस्तार मवः जुयाः थौं छोटकरी जक लुमंके त्यनी। वीतराग, वीतदोष, वीतमोह धकाः धाःगु छु ले धायेबलय् साधारण कथं झीसं बिचाः यायेबलय् वीतराग धकाः धइगु राग मरुगु चित्त। राग मरुगु चित्त। वीतदोष, द्वेष मरुगु चित्त। अले वीतमोह धाःगु छु? वीतमोह, मोह मरुगु चित्त। बुझे जुल ना? जा, रागं मुक्त जूगु, द्वेषं मुक्त जूगु, मोहं मुक्त जूगु धइगु पति झी साधारण कथं झीसं लुमंकाच्वनागु जुल। अले राग, द्वेष, मोह मरुगु चित्तयात झी कुशल चित्त धाइ। हो ना? कुशल चित्त। तर सतिपट्ठानय् अभिधर्मय् वइबलय् थुकथं नं थुकियात व्याख्या जुयाच्वंगु दु। गय् धाःसा वीतराग धकाः धइगु राग मरु धाःसा नं राग बाहेक, बांलाक न्यनाबिज्याहुँ थ्व कन्हय् पतिं। राग बाहेक मेगु फुक्कं चित्त धाःगु का। व अर्थ नं वः का। बुझे जू? राग मरु, अले मेगु फुक्कं दुने याकनं। मेगु छु दु ले? छु दु मेगु? हँ? राग मरु का। मेगु छु दु? मेगु ला फुक्कं दुने। थ्व ला यदि व अर्थ नं थ्व काइ जुल का। वीतराग धकाः धाल ला, राग मरु धाःगु खः, राग बाहेक। राग मरु, तर मेगु फुक्कं दु धइगु अर्थ नं दु का। वीतदोष धइगु नं उकथं हे जुइ फइ का। दोष मरु धाःगु खः, तर मेगु फुक्कं दु धाःगु नं अर्थ वनी। वीतमोह धइगु नं छु, मोह मरु धाःगु खः, तर मेगु हाकनं फुक्कं दु धइगु व अर्थ। बुझे जू? झी थ्व उलि बिचाः याये मखु, थ्व धाल ला राग द्वेष मोह मरु धइगु पति जक झी बुझे जुइगु जुल। अले झी कुशलपाखें वनेबलय् भगवान बुद्धं गुगु निर्वाणयात परिभाषा बियाबिज्याःगु छु ले धाःसा छु निर्वाण। सुनां निर्वाण धइगु छु खः धकाः न्यनीबलय् गय् यानाः थुकिया परिभाषा ब्यू? एकदम छोटकरी, क्लियर जुइक। छाय्धाःसा थ्व ला एकदम गम्भीर पति शब्द। न्ह्याक्व थुकियात विस्तार याःसां नं, स्पष्ट याना ब्यूसां नं क्वचाइ मखु। उलि गम्भीर पति शब्द का। छाय्धाःसा झी गुलि नं छ्यलिगु शब्दत लौकिक शब्दत। थ्व लोकोत्तरयु पति। लोकोत्तरयु शब्द जूगु कारणं यानाः थुकियात न्ह्याक्व परिभाषा ब्यूसां नं झीसं क्वचाय्के फइ मखु का। उके अझ न्ह्यागु नं दइतिनि का। व्याख्या याःसां नं, विस्तार याःसां नं क्वचाय्के फइ पति मखु का। तर साधारण रूपं निर्वाणयात झीसं थुइकेत भगवान बुद्धं कनाबिज्याःगु व्याख्या छु ले धकाः धायेबलय् थ्व स्वंगुलिं व्याख्या यानाबिज्याइ का। अय् धकाः धइगु छु ले, निर्वाणयात परिभाषा बियातःगु छु, रागक्षय। जि पालिं च्वये, रागक्षय, दोषक्षय, मोहक्षय, थ्व क्षय धकाः धइगु शब्द क्षय धाःगु का, क्षय। थ्व ला पालि भाषां क्षय धाःगु छु, क्षय। क्षय धाःगु छु ले? मरयावनी, मरयावनी। हैं? पालि भाषां क्षय धाइ, संस्कृत भाषां क्षय धाइ का। अय्सा निर्वाण धकाः धइगु छु ले धायेबलय् राग क्षय जुइगुयात हे निर्वाण धाइ का। बुझे जुल ला? थ्व स्वंगू दु, रागक्षय, दोषक्षय, मोहक्षय, निब्बान। गन राग, द्वेष, मोह दइ मखु, अन निर्वाण। अय्सा निर्वाणयात छगू परिभाषा का। रागक्षय, रागयात क्षय यायेगु हे निर्वाण। द्वेषयात क्षय यायेगु हे निर्वाण। मोहयात क्षय यायेगु हे निर्वाण। राग द्वेष मुक्त जुइगु निर्वाण। अय्सा रागक्षय, दोषक्षय, मोहक्षय धइगु छु निर्वाण चित्त का ला। चित्त हिसाबं का ला छु निर्वाण। बुझे जुल ला? थुकिया जिं यक्व व्याख्या याये धुन, थुकिया उलि व्याख्या मरु। अय्सा थ्व निगू अर्थं झी स्वये ज्यू ला। छगू थ्व तरिका जुल, राग द्वेष मोहयात क्षय यायेगु धइगु निर्वाण धकाः बिचाः यानाः छोटकरी। थ्व छगू छगू अलग व्याख्या याःगु दु, यक्व व्याख्या याःगु मखु। थुकियात यक्व समय वने धुंकल ला, थ्व खुगूयात। अले मेगु अर्थ छगू छु धइगु? वीतराग, वीतद्वेष, वीतमोह धइगु। वीतराग धकाः धइगु राग मरु खः, तर मेगु फुक्कं चित्त धाःगु खः। वीतद्वेष धइगु द्वेष मरु खः, तर मेगु फुक्कं चित्त दु धाःगु खः। वीतमोह धइगु मोह मरु, तर मेगु फुक्कं चित्त दु। थ्व ला का, उलिनि थुइके। आः हाकनं उके वने। का, आः संक्षिप्त चित्त। संक्षिप्त चित्त। आः थुकियात झी नेवाः भाषां वा नेपाल भाषां गय् यानाः कायेगु? छु चित्त धाःगु थुकियात? हाँ? छु चित्त? अल्छिगु चित्त। का छगू वल छु, अल्छिगु चित्त। हाँ? संक्षिप्त धकाः धइगु, आः संस्कृतकरण यात धाःसा, संस्कृतकरण संक्षिप्त धइगु चित्त, संक्षिप्त चित्त धइगु। संक्षिप्त चित्त। छु? संस्कृतकरण यात ला। तर झी थुकिया अर्थ संक्षिप्त धकाः धाल ला, झी व्यवहारय् वयाच्वंगु छु ले, छोटकरी धइगु अर्थ वइगु ला। संक्षिप्त धकाः धाइ नि, संक्षिप्तेन पञ्च उपादानस्कन्धा दुःखा धइगु छोटकरी हे धायेमाल धाःसा थ्व पञ्च उपादानस्कन्धे दुःख धकाः अन शब्द वयाच्वंगु संक्षिप्तेन धाःगु। तर थ्व संक्षिप्त धाःगु खः, संक्षिप्त चित्त धाःगु, संक्षिप्त चित्त खः। तर थ्व छोटकरी चित्त धाःगु अर्थ मखु कि, थ्व गुयागु चित्त ले धायेबलय् अन वसपोलं अझ लुमंकल छु, थ्व संक्षिप्त धइगु हे अल्छि, अल्छिपन दुगुपति, अल्छि स्वभाव दुगु चित्त खः। छु? अल्छि स्वभाव दुगुपति चित्त खः। ला, छुं नं ज्या याये मं मरु चित्त। सनसनी मं मरु। गुलिं गुलिं अल्छि जुल ला, अय् जुइ नि ला। निभाः यक्व त्वयाच्वनीबलय् नं पिहां वने अल्छि जुयाच्वनी। वा वयाच्वनीबलय् नं छुं ज्या याये मं मखु, न्ह्यः थें जुइ। अन अल्छि स्वभाव दइ। व व्यावहारिकया पति जुल का। व अल्छि धइगु व्यावहारिकया जुल, हँ? तर थ्व व्यावहारिकया पति व अल्छि धाःगु मखु का। व नं सी। व्यवहारय् थुइकेत झी अल्छि धकाः थुइके ज्यू, ला अल्छिपन, ला अल्छिपन स्वभाव। तर थ्व अल्छि गुयागु अल्छि ले धकाः धायेबलय् संक्षिप्त चित्तयात अभिधर्मय् गु वइ ले धकाः धायेबलय् थीनमिद्ध धकाः वइ छु। थीनमिद्ध। न्यनातया थ्व शब्द? थ्व ला न्ह्याथाय् नं वइपति नि। पञ्चनीवरणय् नं दुने मरु। कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध। उथें तुं हे थ्व चैतसिक। चैतसिकय् दु ला, अकुशल चैतसिकय् थ्व निगू दु का। थीनमिद्ध। अले गुगु थ्व अल्छि स्वभाव धकाः धाःगु पति व्यवहारया अल्छि स्वभाव मखु का, हँ? जा थुइत अल्छि, वसः यायेत अल्छि, सफासुग्घर यायेत अल्छि, मेगु मेगु छुं नं दैनिक कार्य यायेत अल्छि, व उयागु अल्छि मखु। व्यवहारय् व अल्छि खः, तर झी धर्मया हिसाबं, चित्तया हिसाबं थ्व संक्षिप्त चित्त धकाः धाःगु पति छु ले? थीनमिद्धया स्वभाव। थीनमिद्धया स्वभाव धकाः धाःगु छु ले धायेबलय् थीन धकाः धाःगु पति चित्तया अल्छि स्वभाव। चित्तया अल्छि स्वभाव। मिद्ध धकाः धायेबलय् चैतसिकया अल्छि स्वभाव धाइ। न थीनमिद्ध। थ्व निगू नं संक्षिप्त। न चित्तया अल्छि स्वभाव, चैतसिकया अल्छि स्वभाव। उकियात झी थीनमिद्ध धाइ। अले चित्त व चैतसिकया पति अल्छि स्वभाव धाःगु छुकियात अल्छि जुइ ले? ध्यानया हिसाबं काःसां, अभिधर्मया हिसाबं काःसां, छुकियात अल्छि ले? न्हाचः ला व्यवहारिकया अल्छि धाःगु नि भो। आः थ्व मेगु हे अलच्छी का। छु कयात अलच्छी? छोटकरीं धाल धाःसा माःसा छु, कुशल कर्म यायेत अलच्छी का। छु? धर्म यायेत अलच्छी, पुण्य यायेत अलच्छी, कुशल कार्य यायेत अलच्छी। अले कुशल पुण्य न्ह्यागु याये धाःसा नं, आः छु छु यायेत ले? थ्व कुशल धइगु त नं हाकनं वये माल नि। छु यायेत ले? हाकनं छोटकरीं वल धाःसा छु? दान पुण्य कार्य यायेत अलच्छी का, शील पालन यायेत अलच्छी का, अले भावना कार्य यायेत अलच्छी का। दान धर्म, त्याग धर्म याये मं मरु, शील पालन याये मं मरु, ध्यान भावनाय् लगे जुइ मं मरु, ला धर्म उपदेश न्यने मं मरु, धर्म कार्य गुलि नं दु खः, वयागु यायेगु अलच्छी का। गुलिं गुलिंसिं मं मरु धाइ नि ला, बिहारय् वने नं बिहारय् वने मं मरु, मन्दिरय् वने मं मरु, बाखं न्यने मं मरु, उपदेश न्यने मं मरु, मला ध्यान च्वने मं मरु, दान बी मं मरु, शील पालन यायेगु, गुलि नं बांबांलाःगु झी पुण्य साधन याये वयागु मं। व मं मरु छाय् ले धायेबलय् थ्व थीनमिद्धया कारणं यानाः वयागु कुशल कार्य यायेत व मं दुइ। अले उकिया सट्टा दान, शील, भावना, पुण्य कार्य याये मं मरु, उकी अलच्छी स्वभाव दु। अले उकिया सट्टा इमित गुयागु वइ ले धकाः धायेबलय् चाःहिउने मं दु का, रसरंगय् भुले जुइ मं दु का, भ्वय् नये नं मं दु का, पार्टी वने नं मं दु का। ला, गुलि नं लौकिक कथं ला, रसरंगय् भुले जुइगु वयागुलिं मं दु का। त पुण्य साधन यायेत उलि मं मरु। धायेबलय् ला थ्व गुगु संक्षिप्त चित्त झीत बारम्बार उत्पन्न जुल कि मजुइ? जुइ ला? आः नं उत्पन्न जुयाच्वनी हो, स्वःसा? मजू? आः ला मजू थें च्वं ला? जुयाच्वनी ला? हरेक क्षण क्षणय् झीत थ्व चित्त उत्पन्न जुयाच्वनी का। अय्‌जुयाः संक्षिप्त चित्त धकाः धइगु छु ले धायेबलय् कुशल कार्य सम्पन्न याये निंतिं ला, बांबांलाःगु भिंगु यायेगु निंतिं इमित अलच्छीपन दय्‌काबी। अले उत्साह दइ मखु का, वीर्य दइ मखु का। उत्साह वीर्य दइ मखुम्ह छुं नं याये फइ मखु। अय्‌जुयाः थुकिं न्ह्याबलें नं झीत गुखि ताने याना यंकी ले धकाः धायेबलय् संक्षिप्त चित्तं झीत न्ह्याबलें नं गुखि ताने याना यंकी ले धायेबलय् अकुशल पक्षय् यंकी। कुशल पक्षय् मखु, अकुशल पक्षय् झीत यंकी। थ्व ला थीनमिद्धं अकुशलपाखें झीत ढले याइकी। थ्व ला अय्‌सा थ्व छु दान, शील, भावना। अले मेगु छगू नं झीत याये ज्यू। शील, समाधि, प्रज्ञा। शील, समाधि, प्रज्ञा वृद्धि यायेगु लागि अलच्छी स्वभाव। थ्व ला, थ्व छगू तरिका जुल। दान, शील, भावना, पुण्य साधन यायेत उलि मं मरु, अलच्छी स्वभाव दु। उथें तुं हे शील, समाधि, प्रज्ञा वृद्धि यायेगुलिं नं अलच्छी स्वभाव। अले शील, समाधि, प्रज्ञा धइगु छु ले? आर्य अष्टाङ्गिक मार्ग। व आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वने मं मरु। थ्व छु थ्व? आर्य अष्टाङ्गिक मार्ग थ्व। आर्य अष्टाङ्गिक मार्गय् पलाः थिना वने मं मरु। आर्य अष्टाङ्गिक मार्ग धाःगु छु ले? सम्मा दिट्ठि मार्गय् वने मं मरु, सम्मा संकप्पय् वने मं मरु, सम्मा वाचा, सम्मा वायाम, सम्मा सति, सम्मा समाधि, ला, वयागुलिं व भिंगु मार्गय् वनेगु इच्छा मरु। नयेगु, त्वनेगु, मोज मस्ती यायेगु, रसरंगय् भुले जुइगु, मचाखाचा नाप हे भुले जुयाच्वनीगु, थः जहान परिवारपिं नाप हे भुले जुयाच्वनीगु, श्रीमान श्रीमतीप्रति हे खुसी जुयाच्वनीगु, काय् म्ह्याय्‌पिं नाप च्वनाः हे खुसी जुयाच्वनी। मला, धायेबलय् लौकिक कथं, व्यावहारिक कथं व हे उके लय्तायाच्वनी का, उके खुसी जुया, उके भुले जुयाच्वनी का। अय्‌जुयाः व फुक्कं थीनमिद्धं झीत याइ का। थुकी धले जुइ मखु, व्यावहारिक पक्षय् जक झीपिं उपाः धले जुयाच्वनी का। अय्‌जुयाः छपिन्सं थ्व आः अभिधर्म कथं वा ध्यान कथं बिचाः याना वनेबलय् झीत यक्व ज्ञान दइ कि झीपिं गुलि नं परिवारया प्रति आसक्ति जुयाच्वंगु खः। काय् म्ह्याय्‌पिं नाप भुले जुयाच्वंगु स्वभाव, छय् छुइपिं नाप भुले जुयाच्वंगु स्वभाव, जहान परिवारपिं नाप भुले जुयाच्वंगु, व्यावहारिक कथं ला बाहें ला काय् म्ह्याय्‌पिन्त माया यानाच्वनेगु ठीक हे जू। थःथिति न्याति वर्गपिन्त माया यानाः छेँय् च्वनाः सकसित हेरबिचाः यानाच्वनेगु भुले जू। तर चित्तया हिसाबं वनेबलय् व फुक्क हे छु ले? संक्षिप्त चित्त। थ्व व्यवहारया लोक व धर्मया लोक पाः। व्यवहारया लोकय् झीसं गुलि नं यानाच्वंगु फुक्कं बांलाःगु थें हे च्वं। मला। काय् म्ह्याय्‌पिन्त माया यानाच्वनेगु बांमला? बांमला? बांमला। मांबौपिन्त सेवा तल यानाः माया यानाच्वनेगु मज्यू? ज्यू। श्रीमान श्रीमती प्रति ला दया माया तयेगु, उके भुले जुयाच्वनेगु मज्यू? ज्यू। व व्यावहारिक पक्ष ज्यू। तर ध्यानयात व बाधा। व फुक्क ध्यानयात बाधा। छाय्? चित्तया हिसाबं व छु चित्त ले? संक्षिप्त चित्त। उकिं झीत न्ह्याबलें नं छु याइ ले धायेबलय् पुण्य साधन यायेत छगू वन दान, शील, भावना आदि पुण्य साधन यायेत झीत अल्छीपन स्वभाव दय्‌काबी। अथे मखुसा शील, समाधि, प्रज्ञायात वृद्धि यायेत आर्य अष्टाङ्गिक मार्गय् वनेत झीत उकिं रोके यानाबी, बाधा यानाबी। वने फइ मखु। अले झी म्हुतुं धाइ मखु गुलि गुलि। ध्यान ला च्वने मं दु, छु याये, छेँय् ततःमात क्यनाच्वन। विहारय् ला वने मं दु, छेँया ज्याया सिलसिलाय् छुं हे याये मफु। हँ? आः व धाःम्ह सु ले? व धाःम्ह सु? थ्वं धयागु दु। धाःम्ह छपिं हे खः, तर धाय्‌केगु सुनां ले? थीनमिद्धं धाय्‌केगु खः। मेपिन्सं धाःगु ला मखु। हँ? छपिन्सं ला म्हुतुं शब्द जक छ्यःगु का। तर धाय्‌कूम्ह सु? थ्व मनय् दु, वं झीत ज्या याकेगु का। आः छपिन्सं न्हापा जिगु हे न्ह्यः व चित्तया विषयलय् उपदेश ला न्यनाच्वंगु सायद उके नं वःगु जुइ। अन मथ्यं ला, अय्‌जुयाः चित्त धकाः धइगु पति ला गुलि तक शक्तिशाली जुयाच्वन धाःसा, जिं थन सुरुइ नं लुमंका चित्तानुपस्सनालय् चित्तया झीपिं सु जुयाच्वं ले? चित्तया दास जुयाच्वंपिं। दास धइगु छु? नोकर, नोकर। चित्त मालिक, झीपिं छु? नोकर। आः वं धाःधाः छु याये माः? आः वं विहारय् वने हे मधाः। वं छु यानाच्वं ले? छेँय् स्व जक धाःगु का। मचा दु, छय् दु, हुँ छय्‌पिनि आः अजि जुइ धुंकूगु नि। छय्‌पिनि नाप ततःमात क्यनाच्वन। वये हे मफु। हँ? छय् दये न्ह्यः छु धाःगु ले? छय् दये न्ह्यः काय् दु धकाः, म्ह्याय् दु धकाः ततःमात क्यनागु का। मखु? आः छय् दु धकाः ततःमात क्यनाच्वंगु नि। वयां न्ह्यः छु? काय् म्ह्याय्‌पिं दु धकाः ततःमात। अले काय् म्ह्याय्‌पिं दये न्ह्यः सु नाप ततःमात क्यनाच्वंगु? जिमि श्रीमान दु धकाः ततःमात क्यनाच्वंगु। धायेबलय् ला गुबलय् झीत पुण्य यायेत, धर्म यायेत, कर्म यायेत, ध्यान च्वनेत, हरेक पुण्य यायेत थ्वं अवस्था बी हे मखु। न्ह्याबलें पं वइ, बाधा याः हे वइ का। थुला, अय्‌जुयाः पुण्य यायेत, धर्म यायेत, कर्म यायेत थ्व छु याः वइ? बाधा याइ। थ्व अय्‌जुयाः थ्व पुण्यया बाधक का थ्व। थ्व पुण्यया बाधक। न्हापा भं वइगु। अय्‌जुयाः चाय्‌के माल। जिके अज्याःगु चित्त उत्पन्न जुल, जि ला संक्षिप्त चित्त उत्पन्न जुयाच्वन धकाः वाःचाय्‌काः प्रज्ञानं छु याये फय्‌के माल? थीनमिद्धयात छु याये माल? काटे याये फय्‌के माल। मेगुलिं छुकिं नं याये फइ मखु। थीनमिद्धयात हटे याये धइगु अःपु मजू। थीनमिद्धयात काटे याये फइम्ह, हटे याये फइम्ह सु? प्रज्ञानं जक फइ का। छगू प्रज्ञा। मेगु छु ले? सति। सति नं दयेमाः ला। सति धइगु छु? स्मृति। बरोबर स्मृति दय्‌काच्वनीम्हय्‌सित, वाःचाय्‌के फुम्हय्‌सित, होश तयाच्वने फुम्हय्‌सित थ्व थीनमिद्ध हटे याये फइ। थुकिसं हटे याये फइ मखु। एकदम शक्तिशाली थ्व। अनं लिपा का थीनमिद्ध नं संक्षिप्त चित्त। यक्व विस्तार माल ला। थुलि क्वचाय्‌के लिपा माःसा झी छलफल याये का। संक्षिप्त चित्त धकाः धइगु पति थीनमिद्धयात लुमंकाः ला अःपु का। आः थन स्वयाबिज्याहुँ, जिं छपिन्त बरोबर धकाः धायेवनी। ध्यान व अभिधर्म जिं न्ह्याबलें नं जोडे यानाच्वनागु दु ला। ध्यान धकाः धइगु छु? प्र्याक्टिकल का। अभिधर्म धइगु छु ले? थियोरिकल का। फुक्क ला अभिधर्म ध्यान का। सय्‌केगु, सय्‌केगु, ज्ञान गुण कायेगु, उके गुलि नं ध्यानय् मला ज्ञान कायेगु फुक्क अभिधर्म। अय्‌सा अभिधर्मया ज्ञान मदुम्हय्‌सित ध्यान बांलाक च्वने फइ हे मखु। अभिधर्मया ज्ञान मदय्‌कं ध्यान भावना धइगु वं बांलाक याये फइ हे मखु। अले छुं नं सय्‌का नं मन्त, अभिधर्मय् छुं हे मस्यू, ज्ञान गुण नं मस्यू, अले ध्यान च्वंवनीपिन्त छु जुइ ले? खालि समाधि जक प्राप्ति याये फइ। मज्जां ध्यान च्वने फइ, 1 घण्टा ध्यान च्वने फइ, 2 घण्टा ध्यान च्वने फइ, चित्त समाधि जुइ, शान्त जुइ, मन याउँसे च्वनी, खुसी जुइ, एकदम मन लय्‌ताः। ध्यानं ला व पावय् जुइ। थ्व ध्यान च्वनीबलय् व पावय् जुइ धाःसा मन शान्त जुइ। तर थुयागु छुं नं थुइ मखु। थुगुलिं नं कंपनि थुइ मखु। आः थ्व ला पुरा हे छु ले? ध्यानय् दुने माले माःगु पतिं थ्व फुक्क ला थियोरिकल खः। व उकेत प्र्याक्टिस याःगु पति ध्यान धइगु। अय्‌सा थ्व नितां नाप नापं हे वनेमाः। आः जिं प्रायः छपिन्त क्लास कयाच्वनागु अथे हे का। न्ह्याबलें नं जिं थ्व सतिपट्ठानय् अभिधर्मयात सम्बन्ध याइगु कारण फुक्क स्वयावंसा अथे, छाय्‌धाःसा थ्व ला पुरा हे चित्तानुपस्सना छ। चित्तानुपस्सना धकाः धइगु अभिधर्मय् जु चित्त परमार्थ। थ्व छु चित्त परमार्थ। चित्त परमार्थ गुलि दु धइगु? 89 चित्त वा 121 वटा चित्त। व हे 89 वा 121 वटा चित्तयात हे थन झीसं चित्तानुपस्सना यायेगु, अनुपस्सना यायेगु। व चित्तयात अनुपस्सना, स्वयेगु, मालेगु, सीकेगु, थुइकेगु, बुझे यायेगु। छुकियात? थ्व चित्त। ना, थन 16 वटा धकाः धाःसां नं थ्व 16 वटाया दुने फुक्कं व 89 वा 121 चित्त फुक्कं थन व्याख्या विश्लेषण जुयाच्वन। थन छोटकरीं जुल, थ्व छोटकरीयात थन फुक्कं विस्तार यानातःगु अभिधर्मय्। थ्व हे थन दु। आः मेगु चित्तय् वनीबलय् छपिन्त अझ थुइतिनि का। पुरा हे अभिधर्मय् व्याख्या जुइ, चित्तानुपस्सना जुइ। अभिधर्मय् के नं छु चित्त परमार्थ। चित्त परमार्थया बारे वनी का। चैतसिक नं दु, चित्त व चैतसिक वनी का। आः झी संक्षिप्त चित्त थ्व ला। आः विक्षिप्त चित्तय् वनी। छु? विक्षिप्तचित्त। न्हाचःया चित्तया ठ्याक्क उल्टा का थ्व। न्हाचःया चित्तया छु? अल्छिपनया स्वभाव चित्त। आः विक्षिप्त चित्तया छु ले? चञ्चल जुइगु स्वभाव। छु? विक्षिप्त धइगु छु? चञ्चल जुइगु स्वभाव। चञ्चल जुइगु स्वभाव। चञ्चल स्वभाव। विक्षिप्त जुइगु ला, संस्कृतं थुके छु धाइ? विक्षिप्त धकाः धाइगु। पालिं विक्षिप्त धाल, संस्कृतं छु विक्षिप्त जुइगु। विक्षिप्त धइगु छु छरे जुइगु, थासय् मलाः। हँ? विक्षिप्त धइगु छु न्ह्याबलें नं चित्त छरे जुयाच्वनी, छ्यालबछ्याल जुयाच्वनी, छथाय् मरु का। बसय् मरु, कन्ट्रोल याये मफु, हँ? थःम्हं धाःथें तये मफु, न्ह्याबलें छु जुयाच्वनी व? न्ह्याबलें नं बाहिर आरम्मणय् ब्वने जुयाच्वनी। बाहिर आरम्मणय् अटुट रूपं ब्वाँय् जुयाच्वनीगु स्वभाव। आरम्मण आरम्मणय् यानाः हरेक क्षण क्षणय् चेन्ज चेन्ज जुजुं जुजुं वनाच्वनीगु स्वभाव, विक्षिप्त स्वभाव। न्हाचः जि थन दुहां वये न्ह्यः व देशना न्यनाच्वंबलय् नं चित्तया स्वभाव गथे धकाः धयो उपमा ब्यू लुमं ला छु? मखु। विक्षिप्तया अन वःगु दु का। उपमा छगू जितः ताः, छु ले धायेबलय् लखं थकाःम्ह न्या थें धाःगु। न्हाचः न्यना ला? छटपट जुइ, छटपट जुइ। विक्षिप्त चित्त धयागु न्ह्याबलें छटपट जुयाच्वनी धाःगु का। लखं थकाःम्ह न्या थें का। जंगलय् च्वंम्ह माकः थें का। व निगू लुमंका तयाबिज्याहुँ। विक्षिप्त चित्तयात उपमा का छु? लखं थाहां वःम्ह न्या थें, जंगलय् च्वंम्ह माकः थें। सुयागु चित्त? जिगु चित्त? सकसिया। विक्षिप्त चित्त धकाः धयागु पति अथे का ला। आः विक्षिप्त चित्तयात अभिधर्म नाप स्वापू याइबलय् गथे न्हाचः संक्षिप्तयात सम्बन्ध तइबलय् छु? थीनमिद्ध। अले विक्षिप्त चित्तत अभिधर्मय् वइपति छु ले धायेबलय् उद्धच्च। छु? उद्धच्च। उद्धच्च चैतसिक का। उद्धच्च धाःगु छु ले? थ्व हे का, चञ्चल जुइगु स्वभाव। मन न्ह्याबलें नं थासय् मलाः। झी छु मन आकुल व्याकुल जू धइनि ला। छु न्ह्याबलें नं मन आकुल व्याकुल जुयाच्वनी, च्वंच्वंछि च्वने मफु। थ्व उद्धच्च चित्त उत्पन्न जुल ला, गय् जुइ ले धायेबलय् व्यवहारयागु हिसाबं, व्यवहारय् झीत थ्व उद्धच्च चित्त दयेबलय् वं छगू ज्या पट्टुक याये फइ मखु का। यदि व निरन्तर रूपं वं समय बी फइ मखु का। छगू ज्या सुरु याइ, भतिचा यानावनी, उकेत नं त्वःती, हाकनं मेगु छगू ज्या याइ, उकेत नं त्वःती, हाकनं मेगु छगू ज्या याइ, उकेत त्वःती। यदि वं निरन्तर रूपं ज्या याये फइ मखु, व ज्या पूवनी हे मखु, पूवंके फइ मखु। थ्व उद्धच्च स्वभाव दुम्हय्सित। थ्व ला ज्या न्ह्यागु हे याःसां नं वं पूवंक याये फइ मखु। बछि बछि जक हे जुइ का। छकूचा छि अनं नं स्यू। मन थासय् मलाः। उथिं तुं हे थन हे धायेका। उद्धच्च चित्त दये धुन ला छु जुइ ले धायेबलय् क्वातु जुइ मखु। क्लासय् वये, क्लासया हिसाबं। छन्हु क्लास वल, निन्हु क्लास वल, मला। अले वं त्वःते याइ का। ए, थौं वाउ याः जुल, थौं क्लासय् वल। थौं निभाः त्वया जुल, अले वने माः मखु। थौं यक्व हे नये पित्याः, थौं वने मखुत का। नयाः यक्व हे प्वाः जाये धुंकल, वने मखुत का। व फुक्कं सुनां धयागु? हँ? संक्षिप्त धाःगु का व। हो। व छु थीनमिद्धं अय् धाइगु का। थ्व थीनमिद्धं अय् यानाः धाइ। मला, थीनमिद्धं व धाःगु जुल। अले विक्षिप्त धकाः धइपति छु ले धकाः धायेबलय् गुगु व निरन्तर रूपं व समय बी मफुपति। चञ्चल निगु मन। लगातारं उकियात समय बी फइ मखु का। का लुमंकाः जिं थय्क छकः ख्वाः लुमंका तये। ला क्लासय् निरन्तर रूपं मवः जुल ला, ए विक्षिप्त छु थन उद्धच्च चित्त उत्पन्न जुल धकाः। उद्धच्च, उद्धच्च। आः थ्व उद्धच्च ला संक्षिप्त, विक्षिप्त जुल। आः थ्व संक्षिप्त विक्षिप्त चित्त विभाजन यायेबलय् गय् यानाः वइ ले धायेबलय् अभिधर्म कथं, अभिधर्म यक्व ब्वने मज्यू थें ला, थाकुइ ला। का संक्षिप्त विक्षिप्त माल अभिधर्म पाखे वइ पता। थ्व संक्षिप्त चित्त धकाः धयो ससंखारिक चित्त न्यागू नाप जोडे जुयाच्वंपति। थ्व ससंखारिक चित्त न्यागू दु, अकुशल कथं। स्यू? स्यू मखु ला? अभिधर्मय् लोभ चित्तय् ससंखारिक चित्त ग्वःगु दु? छिं मिनानि स्यू। लोभ चित्तय् ससंखारिक चित्त ग्वःगु? प्यंगू दु। प्यंगू दु। लोभ चित्तय् प्यंगू दु। छु? ससंखारिक चित्त। ससंखारिक चित्त लोभय् ग्वःगु? प्यंगू दु का। मोहलय् ग्वःगु दु ले? छगू दु। छगू। जम्मा दु न्यागू का। छगू असंखारिक, छगू ससंखारिक दु। थ्व हे न्यागू अभिधर्मी कथं थ्व न्यागू चित्तयात संक्षिप्त चित्त जुइ का। विक्षिप्त चित्त मोहलय् छगू दु का। आः व छपिन्त म्वाःक यक्व हे, जिं अथें जक थ्व लुमंकू का। उलिमछि झी वने माःगु मरु। आःयात थुइका बिज्याहुँ ला, थ्व जिं यक्व विस्तार याये माली मखु जिं। विक्षिप्त चित्त ला, विक्षिप्त चित्त धइबलय् न्हाचः थीनमिद्धं झीत दान, शील, भावना, शील, समाधि, प्रज्ञा आदि कथं पुण्ययात अल्छिपन स्वभाव दय्‌का ब्यू जुयाः उके वने फइ मखु। अनं लिपा विक्षिप्त चित्तं छु याइ ले धायेबलय् वंम्हय्‌सित नं निरन्तर रूपं वने फइ मखु, व बिचय् हे त्वःते जुइगु। निरन्तर रूपं न्ह्याके फइ मखु का। थ्व ला बिहारय् वयाच्वनी, तर बिहारय् वःसां नं निरन्तर रूपं वं न्ह्याके फइ मखु का। क्लासय् वयाच्वनी, तर निरन्तर रूपं क्लासय् सहभागी जुइ फइ मखु का। थ्व ला उथें तुं हे ध्यान भावनाय् लगे जुइ, तर ध्यान भावनाय् लगे जूसां नं निरन्तर रूपं इत ध्यानय् लगे जुइ फइ मखु का। छगूसां छगू त्वःतइ, छगूसां छगू कारण वइ, न्ह्यागुसां जुइ। मन थासय् लाइ मखु, चञ्चल जुइ का। अय्‌सा थुके नं पुण्य यायेत, धर्म कर्म यायेत यक्व हे बाधा जुइ का। निरन्तर रूपं याके फइ, याके मखु का। का उलि जक याके है। कंस यक्व हे कथं दइ। मेगु मेगु झी यक्व अझ सय्‌केगु पति दनि। हँ? उपेक्षा सागत खः। निगू नं उपेक्षा। मोहलय् छगू असंखारिक दु, छगू ससंखारिक दु। जिं थ्व क्वचाय्‌का चाहिँ संक्षिप्त विक्षिप्त यक्व विस्तार याये माल। अनं लिपा छु वनी? आः 9, 10 ला। 9 लय् छु ले? महागत चित्त। हला। दसय् अमाहागत। माहागत चित्त व अमाहागत चित्त। न्हापा माहागत चित्त वनी 9 10य्। अमाहागत। माहागत चित्त धकाः धाइपति, माहागत चित्त धकाः धाइपति छगू झीत थन थुइकेपति छु ले धायेबलय् महान चित्त का। छगू अर्थ, छगू माहागत धइगु छु महान चित्त, महानगु चित्त ला। महाचित्त धकाः थन हे दुनि, महा धकाः धइगु छु महा, तःधं, विशाल, हला, महानगु चित्त। अनं लिपा छु उच्चगु चित्त, श्रेष्ठगु चित्त। व्यावहारिक झीत यक्व धाःसा भिंगु चित्त, बांलाःगु चित्त आदि कथं काये फु कि। व व्यवहारया हिसाबं जक धायेगु थन म्वाः ला, बांलाःगु भिंगु चित्त। कुशल चित्त जुल फुक्कं भिंगु चित्त, तर थन भिंगु बांलाःगु धाःसां नं इसकां च्वयेगु बांलाःगु पति का। अय्‌जुयाः जिं थ्व निगू शब्द थन मच्वया। थ्व ज्यू का, महानगु चित्त, साधारण चित्त मखु का थ्व। चित्त मध्ये नं उच्चगु लेभलय् दुपति, हाइ लेभलय् दुपति चित्त का थ्व। चित्त मध्ये भचा हाइ लेभलय् दुपति चित्त का। अय्‌जुयाः महानगु चित्त का, विशालगु चित्त का, उच्चगु चित्त का, श्रेष्ठगु चित्त का। अले महानगु चित्त मध्ये महानगु चित्त, उच्चगु चित्त वा श्रेष्ठगु चित्त धाःगु गुयागु चित्त ले धायेबलय् गुगु थ्व 89 चित्त दु नि। थुके बांलाक लुमंका तये बिज्याहुँ, झी ध्यान च्वनीपिं आः गुगु थ्व क्लासय् वइपिन्सं चित्तानुपस्सनालय् ला थ्व 89 वटा चित्त मध्ये चित्तानुपस्सना यायेगु पति उखुन्हु जिं छकः धायेधुन थें च्वं छपिन्त। थ्व 89 वटा चित्त दु। थ्व 89 वटा चित्त मध्ये सतिपट्ठानय् चित्तानुपस्सना याइगु गुयागु चित्तयात ले धायेबलय् लोकुत्तर चित्त आठवटा बाहेक। अय्‌सा गुलि बाकी दनि? गुगु बाकी दनि? आठवटा व धुन ला 81। ला आठवटा थन घटे यायेबलय् गुलि? थ्व 81। थ्व 81 चित्तयात छु धाइ? लौकिक चित्त धाइ का। छु चित्त? लौकिक चित्त। थ्व हे लौकिक चित्त 81 वटायात चित्तानुपस्सना याःगु। लोकोत्तर चित्त मखु। लौकिक चित्त 81 वटायात हे चित्तानुपस्सना। बुझे जू? अय्‌जुयाः चित्तानुपस्सनालय् मार्गफल वइ मखु का। चित्तानुपस्सनालय् मार्गफल वइ मखु का। अन आठवटा दनि थन। थ्व आठवटा धाःगु हे छु ले? मार्ग चार, फल चार। आः थ्व बाहेक 89 वटा चित्तय् व च्यागू वन धकाः धाःसा 81 वटा दइ। व 81 वटा चित्तयात छु धाइ? लौकिक चित्त धाइ। आठवटा चित्तयात छु? लोकोत्तर चित्त धाइ का। अय्‌जुयाः चित्तानुपस्सनाय् लोकोत्तर चित्तया विषय मखु का, व क्षेत्र मखु का, लौकिकया क्षेत्र का। उकियात धाइ का। आः थन व माःगु जुयाः आः पुरा हे थ्व अभिधर्मय् वनी का हे। महागत चित्त धकाः धइपति, महागत चित्त, उच्चगु चित्त, श्रेष्ठगु चित्त धकाः धइ छु ले धायेबलय् थ्व ध्यान चित्त का। छु? कुशल चित्तय् नं च्वय् उच्चगु का थ्व। थ्व ला कुशलय् नं उच्चगु चित्त का, कुशल। थ्व अय्‌जुयाः थ्व महान चित्त धकाः धइगु छु त? ध्यान चित्तयात धाःगु का। उच्चगु चित्त, अनं लिपा छु श्रेष्ठगु चित्त। पुण्य यायेगु चित्त त बांलाःगु हे खः, बांलाःगु भिंगु हे खः, तर व बांलाःगु भिंगु हिसाबं अझ च्वय्‌यागु पति, च्वय्‌यागु लेभलयागु पति। महागत चित्त। अले महागत चित्त धाःसा नं, ध्यान चित्त धाःसा नं, ध्यान चित्त गुलि दु ले धकाः धायेबलय् गुगु दु? महागत चित्त, रूपावचर, अरूपावचर। गुलि दु? 27। हो। धायेबलय् ध्यान चित्त हे। महागत चित्त धकाः धइगु छु? एकदम महानगु पति, व्यावहारिक हिसाबं गुगु तिगु महान व्यक्तिपिन्त उत्पन्न चित्त। र उच्च व्यक्तिपिन्त जक उत्पन्न जुइ, अथे मखुसा श्रेष्ठपिन्त जक, साधारण व्यक्तिपिन्त उत्पन्न जुइ मखु का। बुझे जु? धर्म जक यानाच्वन धायेवं थ्व चित्त उत्पन्न जुइ मखु का। पुण्य जक याना धायेवं थ्व उत्पन्न जुइ मखु का। हो, झी बिहारय् वइ, बुद्ध पुजा याइ, मला, धर्म उपदेश न्यनी, दान बियाच्वनी, पाठ याकाच्वनी, हरेक यानाच्वनी। तर उलि यायेगु मात्रं थ्व महागत चित्त उत्पन्न जुइ मखु। बिहारय् वयाः मठ मन्दिरय् वनाः झी धर्म कर्म याइ, पुण्य याइपिन्त गुयागु चित्त उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् इमित उत्पन्न जुइपति अमगत चित्त। थुके वइगु व। ला? आ, महागत चित्त वइपति छु ले? ध्यान च्वनीपिन्त उत्पन्न जुइ चित्त। व ध्यान च्वनीपिनिगु क्षेत्र। अले ध्यान चित्त गुलि दु? 27 वटा दु का। आ, अभिधर्मय् वनीगु हे। थ्व ध्यान निगू तरिकां विभाजन जुइ का। छगू ध्यान छु ले धायेबलय् रूपावचर का। अनं लिपा अरूपावचर का। अरूपावचर। आ, अभिधर्मय् रूपावचर गुलि? 15। अरूपावचर 12। थ्व जम्मा गुलि? 27। थ्व 27 वटा चित्तयात महागत चित्त धाइ का। ध्यान च्वनीपिन्त उत्पन्न जुइगु चित्त का थ्व। थ्व ला, आ, न्ह्यागु धाःसा नं अभिधर्मय् वनेमाल स्व ला। ध्यानया बारे न्ह्यागु जा, थियोरिकल फुक्क अभिधर्मय् जुइ। आ, थन शब्द छगू जक नि, माः, चित्तानुपस्सनालय् गुलि थ्व छगू जक दइ का, अन वाक्य छगू जक दइ। महागतं वा चित्तं महागतचित्तन्ति पजानाति। व छगू वाक्य जक दु का। ए राव छले। महागत चित्त उत्पन्न जूसा, महागत चित्त उत्पन्न जुल धकाः वाःचाय्‌काच्वनेगु थ्व ध्यान का। छगू छु ले? क्रिया चित्त। लुमंका तयेत अःपु का। छाय् ले? 5, 5, 5। छगू ला? अय्‌सा रूपावचर कुशल चित्त न्यागू दु, उकियात छु धाइ? महागत चित्त का। रूपावचर विपाक चित्त न्यागू दु का, उकियात नं छु धाइ? महागत चित्त का। अनं लिपा रूपावचर क्रिया चित्त दु, व नं न्यागू दु, उकियात धाइ। थ्व 15 वटा फुक्कं चित्त छु चित्त ले? महागत चित्त का, उच्चगु चित्त का, श्रेष्ठगु चित्त का, महानगु चित्त का। थ्व सर्वसाधारणपिन्त उत्पन्न जुइ मखु का। सर्वसाधारणपिन्त उत्पन्न जुइ चित्त गुयागु ले? अमहागत चित्त का। अमहागत चित्त धाल धाःसा हाकनं थुइकेमाः। ला, अमहागत चित्त धकाः धइगु कामावचर चित्त का। छु? थ्व अभिधर्म जे, ध्यानयात अभिधर्म स्वाका कनु का। अमहागत चित्त धइगु फुक्क कामावचर चित्त का। महागत चित्त धइगु ध्यान चित्त का। आ, थ्व थुल ले। कुशल चित्त, विपाक चित्त, क्रिया चित्त धइगु थ्व अभिधर्म ब्वंपिन्त ला थुइ, मेपिन्त थुल कि मथू? थूसा कने म्वाल, मथूसा जक भतिचा कनाबी। का थुलि छोटकरी जक कनी का। कुशल चित्त धकाः धइपति गुगु व ध्यान च्वनीबलय् इमित वर्तमानय्, वर्तमानय् आः ध्यान च्वनाच्वंगु दु का। व वर्तमानय् ध्यान च्वनाच्वनीबलय् उइत प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, पञ्चम ध्यान, थ्व वर्तमान क्षणय् वयागु चित्त उत्पन्न जुल धाःसा व कुशल चित्त का। आः उत्पन्न जुइगु चित्त। ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं छगू छगू लेभलय् थाहां वइ व, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान, व ध्यान प्राप्ति यानाः वर्तमानय्, व वर्तमानय् ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं वयागु व ध्यान प्राप्त यात धाःसा व कुशल चित्त का। व वर्तमानया चित्त का। कुशल चित्त धयागु छु वर्तमानया चित्त का। अकुशल चित्त धाःसा नं व वर्तमानया चित्त का। आःया क्षणय् उत्पन्न जुइगु चित्त का। बुझे जुल? कुशल चित्त धयागु पति बुझे जुल? थुल ना? अले विपाक चित्त धकाः धयागु पति छु ले धायेबलय् गुगु व प्रथम ध्यान प्राप्त याःम्ह वा द्वितीय ध्यान प्राप्त याःम्ह व हे ध्यान चित्तं व मृत्यु जुयावन धाःसा मरण पश्चात रूपावचर ब्रह्मलोकय् प्रथम ध्यानया ब्रह्मलोकय् उत्पन्न जुइबलय् उत्पन्न जुइगु चित्तयात विपाक चित्त। अय् सिनावने धुंकाः मेगु जूनि जन्म कायेत ग्वाहालि जुइगु चित्तयात छु धाइ? विपाक चित्त। थ्व लोक नाप स्वापू दुगु पति मखु का। बुझे जुल? कुशल विपाक धयागु थ्व ला? आः बुझे जुल ला? छोटकरीं कनाच्वनागु का। अभिधर्मय् कुशल व विपाक थुल ला? कुशल धयागु पति कर्म का। विपाक कर्म धयागु आःयागु पति जुल नि सा, मला? कुशल धयागु नं अकुशल धयागु नं कर्म व वर्तमानयागु पति जुल। अले विपाक धयागु छु ले? व याःगु कर्मयात मेगु जूनि भविष्य उकियात फल बीगुयात विपाक धाइ। आः मखु, लिपा, लिपा। अय्‌सा विपाक धयागु लिपा नाप भविष्य नाप स्वापू जुयाच्वं। कुशल अकुशल धयागु वर्तमान नाप स्वापू जुयाच्वं। अले क्रिया चित्त धकाः धयागु पति कुशल नं विपाक छकः नं अलग वयागु पति। कुशल व विपाक छकः अलग का। क्रिया चित्त धकाः धयागु छु ले धकाः धायेबलय् अरहन्त जुया बिज्याःपिन्त उत्पन्न जुइ। थ्व क्रिया चित्त स्वम्हेसित जक उत्पन्न जुइ का। विपाक चित्त ला यक्वसित उत्पन्न जुइ, हँ? तर थ्व क्रिया चित्त धयागु स्वम्हेसित जक उत्पन्न जुइ का। सु सु ले? स्यू जुइ, स्यूपिन्सं धयाबिज्याहुँ। छम्ह सु? का अरहन्त का। अरहन्त जूम्हेसित। अले मेम्ह? प्रत्येक बुद्ध का। प्रत्येक बुद्ध का। अले मेम्ह? सम्यक सम्बुद्ध का। थ्व स्वम्हेसित जक क्रिया चित्त उत्पन्न जुइ। मेपिं सुइत नं उत्पन्न जुइ मखु। क्रिया चित्त धकाः धयागु ज्या यायेत जक उत्पन्न जुइगु चित्त का। तर उकी कुशल नं बने जुइ मखु, कुशल हे बने जुइ मखु, अकुशल बने जुइबलय् खँ हे मन्त। अले कुशल नं मरु जुयाः, अकुशल नं मरु जुयाः वसपोलपिन्त विपाक नं मरु का। भविष्य विपाक दइ मखु का। ज्या यायेगु मात्रयात उत्पन्न जुइगु चित्त का। थ्व खः ला? मथूसां थ्व पहः यानाच्वंगु कि छु? झुम्क च्वनाच्वंगु। खः? का थ्व धकाः बिचाः याये। छु? थ्व क्रिया चित्त सुइत उत्पन्न जुइ? अरहन्तपिं, प्रत्येक बुद्धपिं, सम्यक सम्बुद्ध, थ्व स्वम्हेसित जक क्रिया चित्त। थ्व क्रिया चित्त न्यंक नं दु ला? कामावचरय् नं दु नि। ला? कामावचरय् नं क्रिया चित्त दु। रूपावचरय् नं दु, अरूपावचरय् नं दु क्रिया चित्त। तर व चित्त उत्पन्न जुइगु अःपुइकेत अरहन्तपिन्त उत्पन्न जुइगु का बिचाः। अरहन्त धाःसा मेपिं निम्ह दु नि, प्रत्येक बुद्ध नं उकी लाः, सम्यक सम्बुद्ध नं उकी लाः। तर प्रत्येक बुद्ध धकाः धाल ला अरहन्त मलाः। सम्यक सम्बुद्ध धाल ला थुपिं निम्ह मलाः। बुझे जुल ला? अरहन्त धाल थुकी स्वम्ह लाः। स्वम्हेस्यु नं लेभल छगू हे का। थ्व लेभल छगू का। तर ज्ञानं पाः थ्व स्वम्ह। ज्ञानं पाइगु का थ्व। लेभल ला छगू हे लेभल नि। छु लेभल ले? छु लेभल? छु लेभल? स्वम्हेस्यु नं निर्वाण प्राप्त जुइ धुंकूगु। स्वम्ह निर्वाण प्राप्त जुइ धुंकूगु। क्लेश रहित जुइ धुंकूपिं, आस्रव क्षय जुइ धुंकूपिं। अय्‌जुयाः व हिसाबं लेभल छगू हे का। फुक्क आस्रव धर्म, फुक्क क्लेश धर्म मुक्त जुया बिज्याये धुंकूपिं स्वम्ह ला। तर वसपोलपिं फुक्क क्लेशं मुक्त जुया बिज्याःसां नं, आस्रव धर्म क्षय जूसां नं ज्ञानं स्वम्ह पाः। आः थ्व जिं धाःगु मथूसा, थ्व छु क्लास थ्व? झीगु छु क्लास थ्व? सतिपट्ठान क्लास ला। सतिपट्ठान क्लासय् छपिं सहभागी जूगु हिसाबं लेभल कथं फुक्कं छगू हे मखु ला? खः कि मखु? च्वय् क्वय् धइगु दु ला थुके? ABCD धकाः तयाधइगु नं मदु थुके। मखु ला? अले थुके छु ले? थ्व सतिपट्ठान क्लासय् लेभलया हिसाबं छपिं फुक्कं समान। तर ज्ञानं ले? ज्ञानं फुक्कं समान जू? ध्यानं ले? शीलं ले? शीलं नं समान मजू, ज्ञानं नं समान मजू, ध्यानं नं समान मजू, छम्ह छम्हय्‌सित पाः। बुझे जू? अथे जक थुइकेगु थ्व। थुइकेत जक कनागु का। अय्‌जुयाः लेभल छगू हे खः, तर ज्ञानं पाः। छु? जिं धाःगु बुझे मजू। ए, थ्व क्रिया चित्तं गय् यानाः ज्या जुइ धइगु ला? का। दक्वसिबय् क्रिया चित्त गय् ले धकाः धायेबलय् छोटकरीं धायेमाल धाःसा का ला। क्रिया चित्त गय् तरिकां ज्या चले जुइ ले धकाः धायेबलय् भगवान बुद्धं कना बिज्याइ। क्रिया चित्तया पति स्वभाव गय् जुइ ले धायेबलय् मिखां रूप स्वयाच्वनी। छपिन्सं नं मिखां रूप स्वयाच्वनी, जिं नं मिखां रूप स्वयाच्वनी, वसपोलपिन्सं नं मिखां रूप स्वयाच्वनी। झीसं मिखां रूप स्वइबलय् गय् जुइ ले? रूप खनेसाथं बांलाः बांमलाः धकाः काइ काइ का, ज्यू मज्यू धकाः काइ का, यः मयः धकाः काइ का, मला शत्रु मित्र धकाः काइ का, मां बाः धकाः काइ का, हरेक कथं झीसं काइ का। बुझे जुल ला? झीगु स्वभाव व का। तर क्रिया चित्त दुम्हय्‌सिनं थ्व स्वम्ह हे क्रिया चित्त दुम्ह छु याइ ले धायेबलय् थ्व मिखां न्ह्यागु हे रूप खंसां नं व वसपोलपिन्सं छु याइ? दिट्ठे दिट्ठमत्तं जक जुइ। खन खन मात्र जुइ का। इगु ज्या चले यायेत जक जुइ का। मिखाया ज्या छु ले? स्वयेगु। व स्वयेगुयात जक व ज्या चले जुइ का। न्हाय्‌पं द्वँछु शब्द न्यनेत खः, व न्यनेगु ज्या जक जुइ का। ल्हाः शरीर दु, ज्या चले जुइ का। तर वसपोलपिं व झीपिं गय् यानाः पाः वनी ले धायेबलय् झी हरेक मिखां रूप छगू खंसां उके यः मयः धइगु वयाच्वनी का। न्हाय्‌पनं शब्द छगू ताःसां नं यः मयः धइगु वइ का। न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध वःसां यः मयः धइगु वइ का। म्हुतुयात रस वःसां यः मयः धइगु वइ का। शरीरयात स्पर्श वःसां यः मयः धइगु वइ का। व यः मयः धइगु वय्‌साथं छु जुइ ले? गन यःगु वइ, अन छु वइ ले? लोभ, राग, फुक्कं वइ, तृष्णा वइ। गन मयः धइगु वइ, मयः वइ धाःसा छु वइ ले? द्वेष, क्रोध, फुक्कं वइ का। थ्व यः मयः धइगु वये धुन ला हे वइ का थ्व। अय्‌जुयाः यः नं मज्यू, मयः नं मज्यू। थ्व यः धाःसां मज्यू, मयः धाःसां मज्यू। यः धाःसाथं अन लोभ, राग आदि कथं वइ। मयः धकाः धाःसाथं अन द्वेष वये वइ, तं वये वइ, रिस वये वइ, क्रोध वये वइ। अय्‌जुयाः व यः मयः धयागु स्वभावयात पूर्ण रूपं हटे याये धुंकूपिन्त ज्यू मज्यू, बांलाः बांमलाः व पूर्ण रूपं हटे याये धुंकूपिन्त आः न्ह्याम्ह हे खँ दइ। मां खंसां छु, बाः खंसां छु, मचाखाचा खंसां छु, मेपिं खंसां छु, इमित यः मयः धयागु स्वभाव दइ मखु, मिखा छु स्वयेत जक। स्वयेगु ज्या। वयागु ज्या यायेत जक चले जुइगु इन्द्रिय, मिखा, न्हाय्‌पं, न्हाय्, म्हुतु, शरीर, खालि ज्या यायेगु लागि जक चले यायेगु जूबलय् इमित क्रियाचित्त उत्पन्न। अनं उखे वने हे माक्क। हँ? अनं उखे वने मखु धुंकाः इमित कर्म बने हे जुइ मखु। यः मयः स्वभाव हे मदये धुंकल, ज्यू मज्यू धयागु हे मदये धुंकल। मखु। अले वइमित ला कर्म बने जुइगु सम्भव मदु। अले कर्म मदुबलय् विपाक मदु। कुशल नं मदु, अकुशल नं मदु, विपाक नं मदु। ला? का, यक्व वने मखुत। छु, छगू छु झीगु रूपावचर चित्तय् प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पञ्चम व न्यागुलय् नं थ्व छु कुशल विपाक क्रिया धकाः वइ। व न्यागू न्यागू जुइबलय् 15गू जुइ। मला, व 15गूयात छु धाइ? महागत चित्त। बुझे जुल? महागत धइगु छु ध्यान चित्त, ध्यान च्वनीपिन्त उत्पन्न जुइगु चित्त। छु? अरहन्तपिन्त अरहन्तपिन्त नं ज्ञान सम्प्रयुक्त व ज्ञान विप्रयुक्त गय् यानाः उत्पन्न जुइ धकाः धयागु जुल ला? क्रियाचित्तलय् ला? क्रियाचित्तलय् ज्ञान सम्प्रयुक्त, ज्ञान विप्रयुक्त धयागु कामावचर कुशलय् च्यागुलिइ दु। हँ? व हे च्यागुलिइ वइ खः। आः व ज्ञान विप्र न्हाचः धाःथें तुं व ज्ञानया लेभलया हिसाबं जुइ धकाः धया नि। ज्ञानया लेभलया हिसाबं जुइ, तर भगवान बुद्धयात ज्ञान विप्रयुक्त जुइ मखु का। भगवान बुद्धया चित्तलय् ज्ञान विप्रयुक्त जुइ मखु का। वसपोलया चित्त ज्ञान सम्प्रयुक्त जुइ। अय्‌जुयाः न्हाचः सुरुवातय् जिं धया, थ्व सुम्ह पाइगु छु ले ज्ञानया लेभलं पाइ धयागु का। भगवान बुद्ध नाप समान याये फइ मखु। बुद्धया ज्ञानया लेभल नाप समान याये फइ मखु। थ्व वसपोलपिन्के यक्व ज्ञान दइ, न्ह्यागुयात नं थुइके फुपति। अय्‌जुयाः वसपोलपिन्त गुगु ज्ञान विप्रयुक्त जुइ मखु का। बुद्धपिन्त, सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःपिन्त। थ्व ज्ञानया लेभलया हिसाबं हे व छुटे जुयाच्वं। का आः झी अरूपावचर नं भतिचा वनी। अरूपावचर नं छपिं छोटकरीं जक थुइकि। रूपावचर, अरूपावचरया व्याख्या यक्व छिकपिन्त अभिधर्मय् ब्वनी का। थन यक्व याये मखु, गुलि गुलिसित यक्व मथुया जुइ, हाकनं थाकुया वइ ध्यान। हँ? महागत ध्यान चित्त निगू दु, अरूपावचर ला। अरूपावचर, अरूपावचर चित्त 12 वटा दु। मला, थ्व 12 वटा नं छु? कुशल, विपाक, क्रिया। गुलि? चार चार बारम्बार धकाः। थ्व लिपा नं वइतिनि, लिपा ध्यानय् वइबलय् वइतिनि। का कुशल विपाक क्रिया, थ्व कुशल धाःगु पति शब्द थुइके धुंकल, विपाक धइगु नं थुइके धुंकल, क्रिया धइगु नं थुइके धुंकल। माःगु छु ले अरूप, मला, अरूप, अरूपावचर चित्त लुमं मजू, अरूपावचर ब्रह्मलोक लुमं, अरूपावचर ब्रह्मलोक स्यू। 31गू भुवन मध्ये अरूपावचर ब्रह्मलोक वःगु प्यगू दु। व छु ले? स्यू का, धयाबिज्याहुँ। आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञानासंञ्ञायतन। च्वय् ला? च्वय् माला? का च्वयाबिज्याहुँ। थ्व बांलाक च्वयाबिज्याहुँ थ्व हे, छाय्धाःसा यक्वसित धाये मफु, च्वये नं मफु जुया। आकासानञ्चायतन, आकासानञ्चायतन। का। 2 नम्बर, विञ्ञाणञ्चायतन। 3 नम्बर, आकिञ्चन्यायतन। आकिञ्चन्यायतन। 4 नम्बर, नेवसंञ्ञा नासंञ्ञायतन। त ताःहाकः। आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञानासंञ्ञायतन। धाये फु? च्वये सिल ला? थ्व अ पुक उच्चारण यायेगु थथे दय्‌कू छु। हे? अ पुक उच्चारण यायेत। आकाशा थन तक ब्लक यात। अले छु? नञ्चायतन। आकासानञ्चायतन। विञ्ञाणञ्चायतन। थन ब्लक यात। आकिं थन, हे, चन्यायतन। नेवसंञ्ञा थन छगू का। नेवसंञ्ञा नासंञ्ञायतन। अले अ पुक उच्चारण याये। गुलिं व शब्द ततपति किनाच्वनी, धाये मफयाच्वनी। अरूप ध्यानया पति। थ्व ला का उच्चारण यायेबलय् का सकसिनं ब्वनाबिज्याहुँ। क्लियर हे मजू। धाउ थें च्वं जितः। बांलाक क्लियर जक ब्वनाइ। आकासानञ्चायतन, विञ्ञाणञ्चायतन, आकिञ्चन्यायतन, नेवसंञ्ञा नासंञ्ञायतन। अय्‌नं छुटे छुटे यानाः क्लियर जक ब्वनाबिज्याहुँ। है। आः थ्व अरूप ध्यान का। हँ? अरूप ध्यान। आः थ्व अरूप ध्यान धकाः धइगु पति रूप ध्यान लिपा प्राप्त जुइगु पति का। रूप ध्यान, अरूप ध्यान दु। आः थ्व अरूप ध्यान धइगु पति छु ले धाःसा, ला थ्व फुक्कं जितः विस्तार यानाच्वने समय वनेगु जुया। समथ ध्यान याःबलय् मथ्यं जिं ला। थ्व फुक्कं समथ ध्यानय् वइ नि। गुलिं दु, गुलिं मरु जुइ ला। उके फुक्क वने धुंकल थ्व। आः थ्व ध्यान ला भतिचा झी थाकु, जिं छोटकरी जक कने का। आकासानञ्चायतन ध्यान धइगु गुयागु ध्यान ले धायेबलय् रूप ध्यान प्राप्त याना काये धुंकूपिन्सं ध्यान च्वनेबलय् आकाशयात आरम्मण यानाः ध्यान च्वने। छु आकाश धाःगु छु? शून्यता, आकाश। व आकाशयात, शून्यतायात आरम्मण यानाः वसपोलपिन्सं ध्यान च्वने। अनन्तं आकाशं, अनन्तं आकाशं धकाः आकाशयात जक फोकस यानाः ध्यान च्वनाबी। अले अनन्तं आकाशं, अनन्तं आकाशं च्वये माल व, व ध्यानया वाक्य खः। अनन्तं आकाशं, अनन्तं आकाशं धकाः आकाशयात, आकाश अनन्त खः, आकाश अनन्त खः धकाः आकाशयात फोकस यानाः वसपोलपिं ध्यान। अले इमिगु लागि थ्व संसार धइगु फुक्क शून्य का। छुं हे मरु। खाली, खाली। छुं हे मरु का। अले व हे खाली शून्यतायात गुगु व आकाश धातुयात आरम्मण यानाः वसपोलपिं ध्यान च्वने। रूप मरु का। बुझे जू? अरूप धइगु छु ले? रूप मरु धाःगु का। रूपावचरय् रूप दु, मला, अरूपावचर धइगु रूप मरु। थ्व फुक्कं छु? मानसिक कथंया ध्यान का। बुझे जू? रूपावचर ध्यान अथे मखु का। रूपावचर ध्यान प्राप्त याना कायेत कसिन ध्यान सम्पन्न जुइ का। कसिन ध्यान धइगु छु खः धकाः कं वनेमाली, म्वाल का, हे? थ्व आकाशयात आरम्मण यानाः ध्यान च्वने जुल। अले आकाशयात आरम्मण यानाः ध्यान च्वनाच्वनीम्ह छगू छगू स्टेपय् थाहां वनी नि। अले दोस्रो स्टेपय् वइबलय् वं गय् यानाः ध्यान च्वनी ले धकाः धायेबलय् न्हापां वं आकाश दु, मेगु छुं नं मरु, थ्व लोक फुक्कं शून्य खः, छगू जक हे धातु दु, व आकाश धातु दु धकाः उकियात ज्वनाः ध्यान च्वंगु जुल। अनं लिपा दोस्रो स्टेपय् वइबलय् छु जुइ ले धायेबलय् थ्व आकाश धइगु नं मरु। थ्व शून्यता धइगु मरु। थ्व ला फुक्कं छुकिं कयातःगु ले? मनं दय्कूगु पति थ्व। बुझे जू? आकाश धकाः धाःगु नं छु, मनं ज्वनाच्वंगु पति। वयागु आकाश द हे मरुसा, मनं जक उकियात थ्व आकाश खः, थ्व आकाश धातु खः धकाः ज्वनाच्वंगु। अय्‌जुयाः थ्व संसारय् मेगु छुं हे मरु, छु दु ले? विज्ञान छता जक हे दु। छु दु? विज्ञान। विज्ञान धइगु छु? मन। अले थ्व हे मनयात वं फोकस यानाः ध्यान च्वनी। गय् यानाः ध्यान च्वनी ले? अनन्तं विज्ञानं, अनन्तं विज्ञानं, अनन्तं विज्ञानं धकाः विज्ञान छता जक। थ्व लोकय् छुं हे मरु, छगू छु दु? विज्ञान, मन छता जक हे दु। मनं हे फुक्क ज्या जुयाच्वंगु, मन छता जक हे दु धकाः मनयात फोकस यानाः ध्यान च्वनी। उकियात विज्ञानञ्चायतन धाइ। अले दोस्रो स्टेपं तेस्रो स्टेपय् वइबलय् छु जुइ ले धायेबलय् थ्व विज्ञान धइगु नं मरु, थ्व मायाकारी खः, थ्व धात्थें दुगु चिज खः हे मखु ला। थ्व नं झीसं ज्वनाच्वंगु पति खः धकाः वं विज्ञानयात नं हटे यानाः छु ले आकिञ्चन्यायतन, आकिञ्चन्यायतन ध्यान च्वने। नत्थि किञ्चि, नत्थि किञ्चि, नत्थि किञ्चि धाःगु छु ले? छुं हे मरु। दोस्रो स्टेपय् तक वःबलय् छु दु धकाः धाःगु? विज्ञान तक नं दु धकाः काःगु जुल। तेस्रो स्टेपय् वःबलय् छु ले? विज्ञान नं मरु। उलि जक मखु छु, छुं हे मरु थ्व संसारय्। नत्थि किञ्चि, पालिं छु धाःगु? नत्थि किञ्चि। च्वये माल वाक्य। हँ? च्वये माःसा ला च्वयाबी थन। थ्व ध्यानया वाक्य का थ्व। छु? अनन्तं आकाशं। अनन्तं आकाशं, अनन्तं आकाशं धकाः ध्यान च्वनी। थुके छु ले? अनन्तं विज्ञानं। तेस्रोलय् छु? नत्थि किञ्चि। नत्थि किञ्चि धाःगु छु? छुं हे मरु धकाः ध्यान च्वनी। थ्व संसारय् छुं हे मरु। थ्व ला फुक्कं क्लियर जुल। थ्व क्लियर याये तसकं हे थाकु पति। धाये धाये मरु पति। छु? नेव सञ्ञा। नैव सञ्ञा धाःगु छु? न सञ्ञा दु, न छि धाइ न्ह्यःने। न संज्ञा। न संज्ञा दु, न संज्ञा, न संज्ञा मरु। छु? न संज्ञा मरु। संज्ञा दु धाये नं मज्यू, संज्ञा मरु धाये नं मज्यू। थ्व व्याख्या यायेगु तसकं थाकु पति। नैव सञ्ञा न सञ्ञायतन। जिं बरोबर थुकियात उपमा ब्यू छु ले धायेबलय् व खापा छकः भतिचा बसि चाय्‌के धाये। गत, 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 गत। अझ भतिचा। का, व छकः स्व अन। थ्व जितः थुइके मफु ला? अन थुइके। का, छपिन्सं अन छकः स्व, सुं छम्हय्‌सिनं न्यंसा खापा चिनातःगु कि ब्वयातःगु धकाः धाःसा सुनां, खापा चाय्‌कातःगु कि ब्वयातःगु धाःसा छु धाःगु ले? छु धाःगु? बांलाक स्वये बिज्याहुँ, चाय्‌कातःगु कि ब्वयातःगु स्व। हां? चाय्‌कातःगु धाःसां नं मिले जू, ब्वयातःगु धाःसां नं मिले जू। तर्क ला निम्हय्‌सितं नं याये फु नि मखु। छाय् तर्क याये फु ले? ब्वयातःगु धायेत बसि ब्वयातये धुंकल। हानं मेम्हय्‌सिनं तर्क याये फु ले? मखु, चाय्‌कातःगु धकाः नं तर्क याये फु का। आः छु धायेगु ले उकियात? गय् यानाः धायेगु? चाःगु नं मखु, मचाःगु नं मखु धायेगु ला? हां? चाःगु नं मखु, मचाःगु नं मखु धाये नं जिल। चाःगु नं खः, मचाःगु नं खः। निगू नं धाये ज्यू ला? ज्यू कि मज्यू? ज्यू ला? निगू नं सही खः? धात्थें खः ला? थ्व नं उया हे पति हे दु। नैव सञ्ञा न सञ्ञा धाःगु छु ले? सञ्ञा दु थें नं च्वं, सञ्ञा मरु थें नं च्वं। लास्ट स्टेजया पति हे दु। थन उखे वने धुन ला मार्गय् थ्यं वइमा। थ्व थन उखे वने धुन ला छु वइ? मार्ग, मार्ग ग्वःगु? प्यंगू। फल ग्वःगु? थ्व स्टेप धकाः धइगु छु ले धायेबलय् लौकिक व लोकोत्तर लास्ट बोर्डर का थ्व। थ्व नैव सञ्ञा न सञ्ञा धइगु। लोकोत्तरय् वनेगु, मला, अथे मखु, लौकिकया लास्ट स्टेप। थ्व ला, धाःगु थ्व मखु। थन वना, थन छु थ्व बोर्डर धायेका। मला, थ्व बोर्डर का। थ्व बोर्डर धायेका। थ्व छु? लौकिक। उखे बोर्डर छु? लोकोत्तर। प्यंगू स्टेप धायेका। छगू, निगू, स्वंगू, प्यंगू। थ्व का नैव सञ्ञा न सञ्ञा धइगु पति। नैव सञ्ञा न सञ्ञा धइगु लौकिकया लास्ट स्टेप का। उकिं पार जुयावने फत धाःसा लोकोत्तरय् थ्यं वइ, मार्गफलय् थ्यं वइ। आः व स्टेपय् छ्यनीबलय्, व लास्ट स्टेपय् छ्यनीबलय् थय्‌क स्वयावनीबलय् थ्व संसारय् छुं हे सञ्ञा कथं काये थें नं मरु थें च्वनी वइत। हाकनं स्वयावनीबलय् दु थें नं च्वनी। अय्‌जुया पूरा रूपं वं संज्ञायात त्वःते याये फइ मखुनि का। लास्ट स्टेजय् वःसां नं पूर्ण रूपं संज्ञायात त्वःते याये मफुनि का। थ्व फुक्कं संज्ञा, संज्ञा धइगु छु? छु? संज्ञा धइगु छु? म्हसीकेगु, म्हसीकेगु, सीका कायेगु पति संज्ञा, सिग्नल। व संज्ञालय् आसक्ति जुयाच्वंतले, मला, व संज्ञालय् झीपिं डुबे जुयाच्वंतले, व संज्ञालय् झीपिं आत्मीय कथं कयाच्वंतले, झीपिं मार्गफलय् थ्यने माः। थ्व अय्‌जुया लौकिकया लास्टय् थ्यंसां नं वं आत्मीयता संज्ञा कथं कयाच्वनी तिनि का। जि धइगु भाव उके दइ तिनि का। न्ह्याक्व हे व ध्यान च्वन धाःसां नं जि धइगु भाव, जिगु धइगु भाव ला, शरीरयात जि, जिगु भाव धइगु वं त्वःते याये धुंकल, तर मनयात त्वःते याये मफुत। रूपयात ला वं त्वःते याना वये धुंकल, पार याना वये धुंकल रूपावचर ला, तर मनयात, मन गुगु थ्व विज्ञानयात वं त्वःते याये मफुत। अय्‌जुयाः उके जि, जिगु, जिगु भाव धइगु उके दनि का। अय्‌जुयाः व उखे वये मफुनि का। का आइत छु महागत चित्त थुलि थुइके। बुझे जु? तर महागत चित्त धइगु महानु चित्त, उच्चगु चित्त खः, श्रेष्ठगु चित्त खः, तर लौकिक हिसाबं लोकोत्तर हे मखु। अन्तक वसां नं झीगु ध्यानया हिसाबं स्वल धाःसा विपश्यना मखुनि का। थ्व छु ले? थन तक वसां नं लास्टया बोर्डर हे थ्व। थ्व फुक्कं छु ले? समथ ध्यान हे थ्व। छु? समथ। थ्व बोर्डरं उखे पुलाः वल धाःसा छु वइ? विपश्यना वइ का। विपश्यना ध्यान धइगु उखे तिनि का। व बोर्डरं उखे वनीबलय् तिनि। का थुल ला? का आः झी छु अमागत चित्त का। झी अभिधर्म ब्वनातःपिन्त व शब्द छगू थुलि तल्लाय् गाइ का, अःपुइ का। छु अमागत धइगु छु? अमागत चित्त धकाः धइगु पति कामावचर चित्त। कामावचर चित्तयात अमागत चित्त धाइ। कामावचर चित्त, अमागत चित्त। ला, अय्‌सा महान मजू का, उच्च मजू का, श्रेष्ठ चित्त मखु का, व साधारण जुइपति का। च्वये माल कामावचर चित्त। छु? अकुशल। ला? अकुशल। अनं लिपा छु? अहेतुक। अहेतुक। अले कामसोभ। कामावचर गुलि दु? 54वटा दु। थ्व गुलि ले? 12 थ्व। थ्व गुलि? 24 वटा दु। का झी आः थुलि जक याये। कामशोभन। का थौं झी थुलि जक याये ला। महागत चित्त, अमहागत चित्त तक वल गुलि 10 नम्बर तक, आः खुगू बाकी दनि का। हँ, 16 वटा दु। अमहागत चित्त धकाः धइगु महागत मजूगु चित्त धकाः लुमंके ला। 89 वटा चित्त मध्ये महागत चित्त ग्वःगु 27 वटा वने धुंकल। अले उके बाकी दुगुपति अमहागत चित्त का। अमहागत चित्त। ला। आः थ्व फुक्कं छु ले धायेबलय् थ्व अकुशल चित्त, थुके कुशल चित्त नं दु ला। प्रायः अमोहगत चित्त धकाः धइपति छु ले धकाः धायेबलय् अकुशल चित्त व कुशल चित्त का। हला, अकुशल चित्त व कुशल चित्त ल्हाइ का, झी क्वचाय्का छ्वये। आः थुकिं झी सीकेगु छु ले धायेबलय् झी आः स्वंगू कथं चित्त काये का, फुक्कयात संक्षिप्त कयाः ला, छगू छु ले अकुशल चित्त का। छगू छु ले कुशल चित्त का। कुशल चित्त, अकुशल चित्त, अले मेगु छगू नं वन नि छु, विपाक चित्त। अले मेगु छगू छु, क्रिया चित्त। जम्मा संक्षिप्त रूपं काल धाःसा झीत चित्त थ्व हे प्यंगू दइ का। छु? अकुशल चित्त, कुशल चित्त, विपाक चित्त, क्रिया चित्त का। थ्व हे प्यंगू जक हे का। अभिधर्मय् 89 वटा चित्त दु धाःसां नं ला थुलि हे का। थुलि जक हे चित्त दु का, प्यंगू जक हे दु का। थ्व प्यंगुलिं फुक्कं व्याख्या जुइ का। छगू तरिका थुकिं वनी, चित्तयात वनीबलय् छगू तरिका वनी छु ले, कामावचर, रूपावचर, अरूपावचर, लोकुत्तर धकाः नं वनी का। हैं, लोकुत्तर धकाः नं वनी का। अकुशल चित्त, कुशल चित्त, हला। अकुशल चित्त, कुशल चित्त, थ्व निगू, हाकनं मेगु छगू नं वनेमाली। थ्व मेगु हे जुल, थ्व झी अभिधर्म हिसाबं वनी, आः झी व्यवहार हिसाबं थ्व छगू दइ। अकुशल चित्त, कुशल चित्त, अनं लिपा ध्यान चित्त का। ध्यान चित्त धइगु मोहगत चित्त खः। थ्व हिसाबं नं वने ज्यू का। अकुशल चित्त, अकुशल चित्त ला चित्तानुपस्सनालय् आः झी याःगु हे थ्व का। थ्व ला, थ्व हे स्वंगू का। चित्तानुपस्सना 16 वटा दु, थ्व चित्तानुपस्सनालय् याःगु धइगु, थ्व अभिधर्म कथं यानागु व म्वाःल। छपिं थ्व म्वाःल, व ज्यू का। अकुशल चित्त, कुशल चित्त, अनं लिपा छु ध्यान चित्त का। कुशल चित्तय् ध्यान चित्त नं लाः वः। अय्‌सां नं थ्व निगू जिं छुटे यानागु छाय् ले धकाः धायेबलय् कुशल चित्त प्रायः ला कामावचर नाप स्वापू जुइगु जुयाः व अलग तयागु का। ध्यान चित्त धइगु अलग का। आः थ्व छोटकरीं छपिं धायेमाल धाःसा प्राणी हिंसा यायेगु, खुया कायेगु, व्यभिचारय् वनेगु, मखु खँ ल्हायेगु, चुक्लि खँ ल्हायेगु आदि कथं गुलि नं व क्रिया जुइगु खः, व फुक्कं अकुशल चित्तया पाखें जुइ का। पञ्च पाप, 10 अकुशल, थ्व फुक्कं जु अकुशल चित्तया पाखें जुइ का। व चित्त उत्पन्न जुल धाःसा जुइ का। अले कुशल चित्तया पाखें छु जुइ ले धकाः धायेबलय् दान, शील, व निगू जुइ का। दान बीगु, शील पालन यायेगु, धर्म उपदेश न्यनेगु, मांबौपिन्त सेवा यायेगु, हला, सकसित ग्वाहालि यायेगु, कल्याण कार्य यायेगु, थ्व फुक्क पुण्य दइगु झीत। थ्व ला व झी साधारण कथं झी पुण्य हे जुल का। झी बिहारय् वइ, बुद्ध पुजा याइ, भगवान बुद्धयात स्वां तुं धुपाँय् जाकि बजि छाइ, मला पुजा पाठ याइ, म्ये हाले, पाठ याइ, ला व फुक्कं झीत पुण्य दइ का, व कुशल चित्त का व। बुझेजु? व कुशल चित्त का। अनं लिपा मेगु छगू चित्त जु ध्यान चित्त का। ध्यान चित्त धकाः धइगु अय्‌नं पुण्य याःगु पति चित्त मखु का। बुझेजु? व पुण्य याःगु पति जक मखु कि, ला, थःगु चित्त सन्तानयात वृद्धि याःगु पति का। अय्‌जुयाः थ्व कुशल धइगु झी पुण्यया हिसाबं लुमंकूगु का। झी व्यवहारिकय् गुलि नं झी पुण्य याइ नि, धर्मकर्म याइ, व फुक्कं कुशल चित्त का। ला? अले ध्यान चित्त धकाः धइगु न्हाचःयागु थें तुं रूपावचर, अरूपावचर ध्यान प्राप्त याना कायेगु चित्त का। थ्व ला? ध्यान स्वंगू दु का। हाकनं थन ध्यान चित्त धाःसा नं विपश्यनाय् मवःनि थ्व। हे, विपश्यनाया ध्यान चित्त मखु का थ्व। समथया ध्यान चित्त का थ्व। थौंयात थुलि हे याये। का सकसिनं साधुकार बियादिल। थ्व कि उ? हाँ? थुके या ज्यू रे कि मज्यू रे? माल, यक्व हालाच्वने मखु या। माल। माल या। झीगु थौं महासतिपट्ठान क्लास सुरु जुयावःगु, झीगु थौं चित्तानुपस्सना विषय झीसं थौं अन्त अन्त झी मोहगत चित्त, अमोहगत चित्तया विषय झी थौं क्वचाय्के त्यनागु दु। थौंत थुलि हे याये, झी मेगु विषय झी कन्हय्‌त थन तयार याये मानिगु दनि। थन दाइपिं न्हाचः सुथंनिसें वइच्वंगु थें, अय्‌जूगुलिं दाइपिं मचुकाजी दाइ, अन केशव भाइ, सकसियां नं थन ग्वाहालि याये मानिगु दनि। झी थौं क्लास भतिचा भन्ते गुरुमांपिनि थौं कार्यक्रम अलग मेगु दुगुलिं भचा लिपा लात। छिकपिं सकलें धैर्यपूर्वक च्वनादिल, आः नं धैर्यपूर्वक न्यनादिल। शरण्य पञ्ञासार भन्ते क्लास कयाः बिज्याःगुलिं यक्व यक्व साधुवाद वन्दना। अले आः झी आः वइगु शनिबार झी क्लास जुइ मखु, झी नसा झी विशुद्धि मार्ग चौथो हप्ता क्लास जुइमाःगु खः। झी पूज्य गुरुवर धम्मावती गुरुमांया झी साप्ताहिक अभिधर्म कार्यक्रम थन दु। छिकपिं 7:30 बजे सकलें न्यनेत झायेत थन सश्रद्धापूर्वक न्यं झायेत इनाप यानाच्वना धयाः थौं क्लास क्वचाल। सकसितं साधुवाद। आः झी थन आः पुण्यानुमोदन छगू याये मानि। पुण्यानुमोदन याये न्ह्यः झीसं थौं श्रद्धेय पञ्ञासार भन्तेत थौं क्लासय् धर्म पुजा यानादीम्ह झी अनिता शाक्ययात थन झायेत इनाप यानाच्वना। थन बिज्याहुँ। थन छकः भन्तेत दान बियादीत न्ह्यःने झायेत इनाप यानाच्वना। सकसियां साधु छकः बिया। साधु, साधु। आः झी पुण्यानुमोदन हे यायेगु जुइ। सकसियां नं धैर्यपूर्वक पुण्यानुमोदन यानाः झी क्लास क्वचाल। आः जिं थ्व माइक भन्तेत बिया। आः न्हिनय् ला जुइ, न्हिनय् ला जुइ ला? न्हिनय् याये मानि। आः वइ शनिबार छगू जक मयाः का। शनिबार सुथय् लात नि, न्हिनय् ला झी मेगु कार्यक्रम मरु नि। अय्‌जूगुलिं जुइ, न्हिनय् जुइ, आः वइ शनिबार जक मरु धयागु का नि। अले चौथौया 5 औंलय् क्लास जुइ का झी। जिं त्रिरत्न दाइत धयातये नं, 5 औंलय् विशुद्धि मार्ग जुइ का। का सकसितं साधुवाद धयाः आः झी पुण्यानुमोदन यायेगु पाखे वने। भन्तेया, श्रद्धेय पञ्ञासार भन्तेया पति झी अभिधर्म पाठ भन्तेया पुन्हिया दिनय् जुइगु दु। धर्मदेशना नं दु, थन आः सकसियां त्वाःम्ह जक न्यंसा सकसियां नं न्यने खनी। आः व छगू जक न्यं मखु, सकलें न्यनेत झायेत इनाप का सकसितं नं। थुलि धयाः आः झी थः पुण्यानुमोदन याये। सकसिनं हाकनं छकः साधुकार बियाबिज्याहुँ। थौंया झीगु क्लास थन हे क्वचाःगु जुल। झी गुरुमांनं नं लुमंका बिज्यात। गु झी थन धम्मावती गुरुमांया जन्मदिन उपलक्ष्य कयाः साप्ताहिक अभिधर्म पाठयागु नापं धर्मदेशना सुथय् अन 7 बजेनिसें 9 बजे तक थन धर्म अन तयातःगु अनुसारं ला सुथसिया 7 बजेनिसें 9 बजे तक गुगु थ्व पुण्य कार्य न्हय्न्हु यंकं जुइगु जुल। छलपोलपिं समय दु अनुसारं सहभागी जुया बिज्यायेत लुमंका बिज्याहुँ नं खत। व थें तुं हे आः न्हय्न्हु तक अभिधर्म पाठयागु नापं धर्मदेशना यायेगु झ्वलय् जिगु धर्मदेशना पुण्य दिनय् लाः का। छन्हु न्ह्यः तकं ला खुन्हु, जिं ला न्यान्हु सिधय्काः खुन्हु दिनय् जुइमाः ला, ला उखुन्हु दिनय् जुइफु, ला न्ह्यागुसां पुन्हि दिनय् का, ला सुयां आः अभिधर्म उपदेश न्यनेगु इच्छा दुपिं दःसा उबलय् नं सहभागी जुयाः बिज्यायेत नं सकसित लुमंकाच्वनागु जुल। का, अय्सा झी आः गुरुमांयात नं लुमंकाः बुदिंया लसताय् वसपोलयात नं निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुइमा धइगु नं आशिका यानाच्वना। झी इन्द्रावती गुरुमां लगायत थुके गुलि नं ग्वाहालि यानाबिज्यानाच्वंपिं सकसित नं निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुइमा। झी अन मचा झी दाइ जुल, उथें तुं अन झी बलराम दाइ जुल, वसपोलपिं मिडियापाखें फेसबुक मार्फत थ्व क्लास प्रचार प्रसार यानाबिज्याःगु जुल, वसपोलपिन्त नं यक्व यक्व साधुवाद दु। बिज्याःपिं झायाःपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं याकनं याकनं हे थ्व धर्म उपदेश श्रवण यानाः ज्ञान गुण कयाः थ्व दुःखमय संसारं तरे जुइमा, निर्वाणगामी जुइमा धकाः आशिका याःगु नापं दिवंगत जुयाः बिज्याःपिं सकल झी परिवारया दुजःपिन्त नं थ्व पुण्य लाभ जुयाः सकलें दुःखं मुक्त जुइमा धइगु मैत्री कामना यानाः झीसं गाथा ब्वनाः पुण्यानुमोदन याये। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु।